यादें। क्या माल है यार। ओ भैया, धोखा। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन चैनल सीजी फनी जोन मा। हर बार के जैसे संगी संगवारी हो, मैं आप मन बर हंसी ठिठोली मनोरंजन के एक ठी नवा वीडियो लेके फिर से आप मन के सामने आ गए हों। और ये वीडियो ह संगी संगवारी हो, भारी ज्यादा मजेदार होए वाला हवे, त वीडियो में आखिर तक बने रहू। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। अउ आज के वीडियो में संगी संगवारी हो, पापा के परी अउ माँ के मगरमच्छ के भयंकर लड़ाई हवे। अउ ये वीडियो में संगी हो, जहाँ एक तरफ मौत की देवी, तूफान के मौसी अउ यमराज कहे जाने वाली पापा की परी हवे, अउ एक तरफ हवे हमर लप्पू झप्पू टूरा मन, जेला प्यार से माँ के मगरमच्छ भी कहे जाथे। अउ संगी हो, ये लड़ाई हवे नाले में गोटा मारे के, अउ ये लड़ाई हवे बेहतरीन रोड में स्टंट दिखाए के, अउ ये लड़ाई हवे संगी हो नर अउ मादा के। अउ संगी हो, पापा के परी मन ला मौत की देवी यूं ही नहीं कहे जाए संगी हो। एकर लिए संगी हो, पापा की परी मन एड़ी चोटी के जोर लगा देथे। अउ पापा के परी मन से बेहतर धरती चाटू कोई नहीं हो सके संगी हो। अब यहाँ पर देखा त संगी हो, एक बार गिरत गिरत बचे के बाद भी देखा कैसे तूफान के रफ्तार से स्कूटी ला चलात हवे अउ नतीजा वही होथे कि एमन जमीन चाटे लग जाथे। अउ ये वीडियो ला देखे के बाद मोला तो एक ठी बात कहे के मन लागथे कि भाई, एमन के कुछु नहीं हो सके। नहीं नहीं, सही है मैडम, अउ बना तुमन तूफान के मौसी, अउ भगावा भाई कुकुर के जैसे अपन स्कूटी ला। अब संगी हो, यह इकलौता मौत की देवी नहीं होय, जेहा पानी में स्कूटी ला चलात हवे। अब येच देवी ला देख लेवा संगी हो। जमीन चाट डारे देवी, आगिस मजा, आगिस स्वाद। ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार। अरे मैडम, तेहा धरती में छेद करके ही मानबे का? अरे इसने भी का जल्दी हावे मैडम जी, अब तेहा गटर के सुरंग में भी एकदम घुसे बा तैयार हवस। अरे मैडम जी, ये ह गटर के छेद हवे, कोई ब्लैक होल नहीं हवे जेमा तेहा बिल्कुल आके घुस जाबे। अउ ये पापा के परी मन तो संगी हो शिकार के अतना ज्यादा भूखा रथे कि देखा दिन दहाड़े भी एमन स्कूटी पकड़ के सीधा शिकार में निकले बर तैयार रथे। अरे, अरे, भाई, भाई, अरे पापा की परी हो क्या यार, बिल्कुल ही। अब यहाँ पर देखा था संगी हो, ये पापा की परी ला कैसे दो ठो इंसान मन ला जिंदा निगले बर बिल्कुल तैयार हवे। वो तो भला होइस संगी हो कि यहाँ पर पब्लिक रहिस, नहीं तो ये स्कूटी में सवार न तो स्कूटी दिखाई देतिस, न तो अंकल दिखाई देतिस, न ही ओमा सवार आंटी दिखाई देतिस। अब देखा था संगी हो, न पापा के परी मन करा स्कूटी चलथे, न बाइक चलथे, तब भी एमन राइडर बने बर बिल्कुल तैयार रथे हमेशा। अउ सच में कहूँ संगी हो, ये परी मन से भाई आप मन ला, हमन ला कोई नहीं बचा सके। अगर संगी हो आप मन स्कूटी में रहू त एमन कार से पेलही, अउ गाड़ी में रहू संगी हो त एमन स्कूटी से पेल देथे। अब कोई भी सूरत में हो संगी हो, हमन के तो पेलना तय हवे। अगर आप मन ला यकीन नहीं होथे संगी हो, त जरा ये वीडियो ला नजर डाल लो। अब एला देखे के बाद तो मैं एक ठी बात कहा संगी हो कि हमर बचना बिल्कुल नामुमकिन हवे। एमन परिया हवे संगी हो। अब एमन तो पताल लोक ला भी नइ छोड़े हवे, त हमन तो भाई टुच्चा मुच्चा बस आदमी हवन। सच में संगी हो, अतना हेवी ड्राइविंग ये पापा के परी मन कर कैसे लेथे भाई? भाई ये पापा के परी मन का खा के भाई अतना खतरनाक स्कूटी ला रोड में चलाथे भाई? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। अउ सच में संगी हो, जब भी बारिश के मौसम आथे, त हमर माँ के मगरमच्छ भी कम नइ हावे, बिल्कुल खतरनाक रूप धारण करके बिल्कुल एमन मगरमच्छ के अंदाज में काम ला अंजाम देथे संगी हो। सबसे अलग, सबसे असली, हमसे मस्ती सीधा पप्पी तेरे आंसू पर। अब इहाँ पर देखत ह संगी हो, ये जॉन इब्राहिम के मौसा ला कैसे इहाँ पर देखत ह धूम ला मचात हवे। अब देखत ह एला धूम मचाए के चक्कर में पीछू बैठे भाई ये काका के सीधा पतीला ला फोड़ डारे हवे। ये पापा के परी मन के ब्लॉगिंग के शौक अतना ज्यादा हवे कि एमन नाली में गिरे के बाद भी ब्लॉगिंग करे बर नइ छोड़े। वाह दीदी, वाह दीदी। नहीं, नहीं। दीदी, वाह दीदी। दीदी, दीदी। चाहे एमन ला कीचड़ में लेटना पड़ जाए, लेकिन भाई एमन ब्लॉगिंग ला कभू नइ छोड़ही। अगर हाथ में कैमरा ला धरे हवे, त ओमन कतनो भी कीचड़ खा लें, कैमरा हा एमन के हाथ से नइ छूटे। यकीन नइ होथे संगी हो, त ये वीडियो में एक नजर मार लो। अब देखत ह संगी हो ब्लॉगिंग के क्रेज ला, ये ह नाली में गिरे के बाद पूरा कीचड़ में गोता खा डारे हवे, लेकिन ब्लॉगिंग करना नइ छोड़े हवे। अब एला देखे के बाद तो मैं एक ठी बात कहां संगी हो कि अब नाली में सुअर मन कम दिखाई देत हवे और ये ब्लॉगर मन ज्यादा पैदा हो गए हवे। अब यही झोपड़ी वाला राइडर ला भी देख लेवा संगी हो। इतना लेट हो चुका है। अब बतावा संगी हो, एक तरफ वो परी रहिस जेहा बाहर में कीचड़ ला खाए के बाद भी ब्लॉगिंग ला करत रहिस, अब ये हा मगरमच्छ हावे त देखत हा एला पानी में घुस के मगरमच्छ बन के ब्लॉगिंग ला करत हावे, लेकिन हाथ से कैमरा हा एकर नइ छूटे हावे। अब ब्लॉग के चक्कर में चाहे पानी के अंदर धंस जाए, लेकिन ब्लॉग बंद नइ होही एमन के। अब इतिहास गवाह है संगी हो, ये पापा के परी मन ना कभी हार माने हे ना मानही, फिर काबर एमन ला धरती ला भी चाटना नइ पड़ जाही। ये दीदी ह तो पूरा धरती ला चाट डारे हवे। यही वजह हावे संगी हो कि पापा के परी मन संग में कोई भी टक्कर लेहे के बारे में नइ सोचे पाए। एमन संगी हो जीते बर कोई भी हद से मन गुजर जाथे, तभी तो एमन भाई पापा के परी कहलाथे। पापा के परी मन के ये जो धरती चाटे के कला, बिना रुके लोग मन ला पेले के काबिलियत और पैर से एमन के ब्रेक मारे के आदत और कहीं से भी घुस के कोई ला पेलने के ताकत, हवा में स्कूटी ला उड़ाए के कला, रोड छोड़ के कहीं भी चलाए के आदत, और ये सब एमन के कला हा माँ के मगरमच्छ ला भी एमन पीछे छोड़ देथे। मौत के मौसी और तूफान के देवी कहे जाने वाला ये पापा के परी नंबर 1 कहलाथे संगी हो। परी पापा की परी, झटपट ज्ञान, सब लड़कियां पापा की परी नहीं होती। हाँ, बिल्कुल सही कहे देवी तेहा, सब लड़की पापा के परी नइ होय। शिकार पे जाए से पहले अगर आप मन मत्था टेकथा, त परी हो तुम। लागी मेरी तेरे संग लगी ओ मेरे शंकरा। झूला झूलत झूलत अगर अपनेच पतीला ला सुजा लेथा, त परी हो तुम। सॉरी। अपने ही बंदे के बाइक में पीछू कति बैठकर अगर डर जाओ तो परी हो तुम। हाथी जैसे विशालकाय जानवर ला अगर कुचले के दम रखथो तो परी हो तुम। रील बनाए के चक्कर में अगर अपन पतीला ला फुड़वा लेथो तो परी हो तुम। इलेक्ट्रिक स्कूटी में अगर पेट्रोल टंकी पेट्रोल भराए बर गए हो तो परी हो तुम। Women. Stand ला किक समझकर अगर किक मारत हो तो परी हो तुम। Women. अउ अगर चार दोस्त मन के लड़ाई आप मन के वजह से खतम होथे तो परी हो तुम। No, no, no. ननी? अउ अगर मैडम आप मन ऐसा कुछ नहीं करत हो तो परी नहीं हो तुम। I am sorry, बाबू। अउ संगी हो, मैं आप मन ला एक ठी बात बता दूं, अगर बहुत सी देवी मन मोर वीडियो देख के अगर नाराज हो जाथे, त परी हो तुम। अब देख लो संगी हो, ये पापा के परी मन ला कतना भी स्कूटी चलाना सिखा दो अउ कतना भी ज्ञान दे दो, लेकिन संगी हो, नतीजा तो एक ठी होही कि भगोना ला पलट के केवल धरती ला चाटो। अब देखत हा संगी हो यहाँ पर पीली ततैया भाभी ला। अब देखत हा यहाँ पर स्कूटी चलाए से पहले ये भाभी हा जरूरत से ज्यादा चीख ला निकालत हवे। अरे भाभी, यहाँ पे स्कूटी चलाना है, चीखना नहीं हवे। अब ये पापा के परी मन करा तो ठीक से स्कूटी चलथे नहीं, अउ ये मन ला भाई बाइक ला चलाना हवे। हाँ, तोही ला तो कथे दीदी, मौत के देवी और तूफान के मौसी। अउ मारो स्टंट, आ गिस स्वाद। बड़े आय रहे दीदी तेहा फूल और कांटे के अजय देवगन बने बर। अरे देवी, तेहा पहले स्कूटी चलाना तो सीख ले रहते, फिर मारे रहते भाई स्टंट। स्कूटी चलाए के बाद ही तेहा बाइक ला चलाए बर सीखे रहते दीदी। अउ कुछ मन तो भाई बिल्कुल लापरवाह होथे अउ सीधा चल देथे ये पापा के परी मन ला स्कूटी सिखाए बर, अउ इमन ला बिल्कुल चिंता नहीं रहे कि ओमन के आगू जाके पिछवाड़ा हा सूज जाही कके। कैसे दऊ, आ गिस मजा, मिल गिस स्वाद, सूझ गिस पीछू कति हा? वो तो अच्छा रहिस दऊ कि ये हा मिट्टी वाला ग्राउंड रहिस, नहीं तो आज तो का चीज सूझ जातिस। समझदार हस तैं, समझ ले। त संगी संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं पे समाप्त किया जाए। अउ ये वीडियो ला देखे के बाद मोर माता, बहिनी अउ महतारी मन से निवेदन हावे कि ये वीडियो ला कोई भी दिल पे मत लेहू भाई। ये वीडियो के मतलब केवल आप मन ला हंसाए बर हावे। कोई भी बात अगर वीडियो में आप मन ला बुरा लगे होही त मोला क्षमा कर देहू। लेकिन मैं आशा करत हों अपन जम्मो संगू संगवारी मन करा कि ये वीडियो हा आप मन ला बहुत ज्यादा पसंद आए होही। त पसंद आए होही संगी हो, त अभी के अभी चैनल ला सब्सक्राइब कर देहू, काबर के एकर बाद मैं बहुत धमाका धमाका मजेदार वीडियो आप मन बर लेके आए वाला हूँ। अउ आप मन से एक निवेदन है संगी हो कि आप मन छत्तीसगढ़ के कौन कौन से कोना से वीडियो ला देखत हो, मोला कमेंट्स बॉक्स में जरूर बताहू संगी हो। त चला संगी संगवारी हो, मिलथन बहुत जल्दी अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।